जय गोर, जय सेवालाल। भाइयो, विशेष आज ई तरुण छिचावर सारू व्हिडिओ बनाण कारण छ। हमार जे यंग जनरेशन छ, हमार जे तरुण छ, आज मीडियारो जमाना आगो छ, Instagram, Twitter, Facebook, WhatsApp, असे अलग अलग आपणे कन माध्यम छ। पण एर माध्यमेर बी आपण काई वापर करी चावस, आपणे समाजेरी जास्तीत जास्त वाते प्रचार प्रसार होई चावच, तांडे पेडेम जाई चावच। तम देखो, हर लोक जेर जेर व्हिडिओ बनारे, अलग अलग काई काई वाते बनारेस। जो आपणे समाजेर तरुण छपचावून कुणसो रोग लागो छ, काई वेगो छ, काई कळरो कोनी। सोमवार आगो महादेवेर स्टेटस लगाना के, शनिवार आगो हनुमानेर स्टेटस लगाना के, गुरुवार आगो साईबाबारो स्टेटस लगाना के। अब आंग गणपती आरो छ तो लगेच गणपती बाबा लवकर या, लवकरच गणपती बाबाचं आगमन, असो काई काई कररेस। अरे भिया, आपण हानू का लगावनी? अरे मंगळवार आगो, आपण बी सेवाभायार फोटो लगाव, ओर गीत लगाव, काई लगाव। अरे अलग अलग दन छ नी, सकरवार आगो सामत दादार लगाव। आपणे बी बुधवार छ, गुरुवार, सकरवार, साती दन आपणे बी गोरमाटीर जे वेराळू छ, एनूर फोटो लगाव, एनूर विचार लगाव। ई कारण काई छ? ये माईती आपणे माई जागरूकता आवस। आपण जो को जे वात आपणेन गरजेर छेनी, वो वाते आपणेन भडकाय सारू लोक काई बी वाते आपणे मातेम घालस। अलग अलग कुणसी देवेर स्टेटस लगाने के, अलग धर्मेर को, एखादी समाजेर हृदयम को, एखादी जातीर हृदयम असो काई बी वाते करते राच भाइयो। तो असो न लगाता आपणे समाजेम जास्तीत जास्त प्रचार प्रसार भेणू आणि आपणे बी समाजेन आपणी हितेरी वाते करू। जसो तम मार कती कती कोई व्हिडिओ देख रेणू, आपण नाड़ी नाड़ी अलग अलग सेवाभायार विचारेर काई रील्स बनारे छा, एक काई के जे 25-25, 30-30 सेकंद व्हिडिओ बनावा छा, वो माई काई गोरमाटीर केणा वाटे छ, काई शिकवाडी छ, तो एर माध्यमेती ये बी स्टेटस तम लगा सको छो। का तो एरे माध्यमेती आछे आपण आयवा जे भेटबेटा छ आणि आपणो समाजेर माई से वाते वजाळेम आवस। का तो आपण मीडिया सेती मोटो, का तो आपण मीडिया टीवीर माई, न्यूजपेपरेर माई, ये कनाई आपण मीडियार माई बातमी आयवा छेनी, तो भाइयो, आपणो ईज मीडिया छ। तो मार से तरुण गोरभाईन विनंती छ मारो भाइयो, तो आपण बी आपणे समाजेर व्हिडिओ लगाते रो स्टेटस। अरे अलग अलग तम देखो नी, आपण यूट्यूब चॅनल वा, अरे आछे आछे तीजेर गाना छोड रे छ। आपण फेट्या काजळी आटी चोटला याडी भेन कतरी सुंदर दकाचो, गीत गातू, रमतू, ये कतरा आछे आछे व्हिडिओ छ। सेवाभायार व्हिडिओ नाको, सामत दादार नाको, मिठू भुक्यार नाको, रामराव बापूर नाको, काशीनाथ नायकेर नाको, वसंतराव नायकेर नाको, योगानंद बापूर नाको, असे असे काई आपणे जे गोरमाटी वेराळू हेगे नु लगाव। आणि येनु इतिहास भार काढो। हानू कच जे जातेनो स्वतःरो इतिहास मालम छेनी, वो इतिहास कनाई घडा सकेनी। तो एरे सारू आपणी वाते आपण वजाळेम लाणू, तरुणेन ईज केणू छ भाइयो, दुसर बात केर काई छेनी। तो सेन विनंती छ, आपणे गोरूर, आपणे समाजेर आपण स्टेटस लगाते रा। आज देखो तम, आपण गोरमाटी कोनी लगाव तो स्टेटस कोण लगावाच? आपण इंस्टाग्राम आपणी व्हिडिओ कोनी घाल्या तो कोण घालेवाच? दुसर कोरी कोर लगारेस, सेवाभायार कोई दुसर तम समाजेर लगाते देखे, पण आपण गोरमाटी तो केरो ही लगारे रेस, कोई बला ल्यो, 7 दन से हानू बाप एकेर लगाव, याडी एकेर लगाव, भोजाई एकेर लगाव, तांडरी एकेर लगाव, हमारो कोई ताळेन मेल छेई भाइयो, ई काय नु एरो छ? हाँ, समाज सदर रो का कोनी, पण एरोच कारण छ की अलग अलग विचार मातेम हेगे, तीन भाई तीजा, छिदी छिदी वेजा, एकेंचे भेदान कोई लुटन खाजा। ई परिस्थिती वेगी, एरे सारू भाइयो, आपण बी जागरूकता आणू, आपण बी, आपण तो जातीवाद किदे कोनी करेवाळ छेनी। आपण इति अरदास बोले जना काई काचा, याडी साहेबडी, किडी मकोडा जीव जनगानी साहेबेस, सेवाभाया कोरे गोरेन साहेबेस। अरे आंगाडी कोरेन साहेबेस केरे छा, बादेम गोरेन साहेबेस केरे छा नी, तो बी हम सेन साहेबेस केरे छा, पण हा सेवाभायार का स्टेटस कोई लगाय नी। विचार करो भाई, युवा येर वाते लार समजन लीजो जरा। तो आपण आपणच गोरूर वाते करते रा, आपण स्टेटस लगाते रा, से तरुण भाईन अतरीच वात केणू छ, अतरी वात केन थांबू छु। जय गोर, जय सेवालाल।